लेकिन गुरु अमरदास साहिब जन परीक्षा वती एक बार कथा तां ॿुधी हूंदी। ॿ उन्हनि जा सेवक हुया, चुनाव न पिया करे सघनि भाई, केरु वधीक पक्को आहे श्रद्धा में, कंहिंजो भाव ऊंचो आहे, कीअं कजे त ॿिन्हिनि खे सॾु कयूं। चयो भाई हिकिड़ी सेवा आहे, पालन कंदव आज्ञा जो? हा जी सतगुरु। सेवक को सेवा बणिया आहे, हुकुम बूझ परम पद पाई, तव्हां हुकुम कयो। तॾहिं गुरु अमरदास साहिब जन चयो भाई हिते साम्हूं हिकिड़ी दिकी ठाहियो। ॿई ॿिन्हिनि शुरू कई दिकी ठाहिण। उन्हनि नाप ॿुधाई भाई एतिरी चौड़ी, एतिरी ऊंचाई हुजे, एतिरी लंबी हुजे, बराबरि ईअं ठाहे ॾेखारियो। ठाहिण शुरू कयूं ॿिन्हिनि। उन्हनि मां हिकिड़ा हुया भाई जेठा। ॿिन्हिनि ठाहिण शुरू कई, पूरी थी, सतगुरु आया, चयूं न भाई जीअं तव्हांखे चईसीं उहो न ठही आहे, वरी ड्रायो, वरी ठाहियो। जो आ गया, वरी ड्रायूं, वरी ठाहियूं भाई, वरी कुछ समय लॻो, वरी सॾु कयूं। सतगुरु आया, ॾिठूं, चयूं न न न कमी आहे भाई, चौड़ी बराबरि न आहे, जबकि सही बि ठहे। चओ हरे राम, बराबरि न आहे। पोइ सतगुरु जेकी आज्ञा हुजे, चयूं वरी ड्रायो, वरी ठाहियो। भाई जेठे तुरंत ड्राई, वरी ठाहिण शुरू कई। पोइ जेको ॿियो हुयो उहो बि चई वरी ड्रायूं। हा ठीकु आहे भाई, चवनि था वरी ड्रायो, वरी ड्रायूं, ठाहे वरी तैयार कयूं। सतगुरुनि चयो न भाई अञा उहो आनंद नथो अचे, सही न ठही आहे, कुझु रहियल आहे, न बाक़ी आहे। जॾहिं टियों चौथो बार ईअं चयूं सतगुरनि, भाई जेठे त तुरंत ठाती ड्राए करे, पर उहो जेको ॿियो सेवक हुयो उनजे मन में ॾाढा वीचार हलनि। उहो चवणु लॻो कमाल आहे, जेकी नाप ॾिनी उहो ई त ठाहियूं था बराबरि, बार बार उहो ई थी ठहे, पर पोइ बि संतनि खे वणे नथी ॻाल्हि। कई चवंदा आहिनि न भाई मुंहिंजी सेवा लॻे थो हाणे वणेनि कोन थी। चओ हरे राम। हा माण्हू इहो बि तर्क ॾींदा आहिनि, हाणे मुंहिंजी सेवा लॻे थो वणेनि कोन थी। न वरी ड्रायो भाई, हाणे त उहो चवणु लॻो न न हे उमिरि थी वई आहे। गुरु अमरदास साहिब जन जी उमिरि वॾी हुई, उन्हनि जी काफ़ी वॾी उमिरि हुई सतगुरनि जी। लॻभॻि 60 साल जी उमिरि में त उन्हनि गुरु अंगद देव साहिब जन जी सेवा शुरू कई। 12-13 साल उन्हनि सेवा कई। 72-73 साल में उन्हनि खे गुरु गादी मिली। चओ जय श्री कृष्ण। एॾी वॾी उमिरि हुई गुरु साहिब जन जी। वरी ड्रायो भाई, हाणे उहो सेवक कुझु घटि वधि ॻाल्हाइण लॻो, चयूं न बसि हाणे मां न ठाहींदुमि भाई, पई हुजे हाणे ये दिकी ईअं ई। गुरु अमरदास साहिब जन मुस्कुराइण लॻा। भाई जेठे खे सॾु कयूं, मथे ते हथ रखियूं, चयूं बसि चुनाव थी वियो भाई। गुरु जी छाजो चुनाव? चयूं तव्हां दिकी पहिरें बार में ई सही ठाती, ॿिन्हिनि सही ठाती। हो ॾिस थकिजी पियो, तूं छो न थकिजे? चयो सतगुरु तव्हांजी आज्ञा हुई कि दिकी ग़लति ठही आहे, वरी ठाहियो। मां त ॾिसां बि कोन पियो, दिकी सही बि आहे, बसि तव्हां आज्ञा पिया कयो कि वरी ड्रायो, वरी ठाहियो, मां ठाहे पियो छॾां। चयूं बसि भाई तूं पास थिए। चओ हरे राम। इहो ई त सतगुरु बि वाणी में चवनि था, हुकुम बूझ। जेको हुकुम मने, बसि तर्क वितर्क न करे, हुकुम बूझ, त पोइ हुनखे छा थींदो? चवनि था परम पद। कहिड़ो पद मिलियो भाई जेठे खे? चौथी पातशाही गुरु रामदास महाराजन उहे ई हुया। चओ हरे राम। ॿिया कोई न हुया। भाई जेठो, जिन जो नालो भाई जेठा हुयो, उहे केरु हुया? चौथी पातशाही गुरु रामदास महाराज जी। सेवा कई उन्हनि, हुकुम मञियो सतगुरनि जो, जेको हुकुम मिलियो बसि। कंहिं सेवादारी, कंहिं संतनि खां पुछियो कि सभिनीनि खां वॾी सेवा कहिड़ी थींदी आहे? छा चप्पल सेवा सभिनीनि खां वॾी सेवा आहे? जल जी सेवा, भंडारे जी सेवा, बुआरी पाइण या जूठा पातल खणण जी सेवा सभिनीनि खां वॾी आहे? कहिड़ी सेवा वॾी थींदी आहे? संतन ॾाढो सुंदर जवाबु ॾिनो। संतन चयो जेकी सेवा गुरु आज्ञा करे उहो सेवा सभिनीनि खां वॾी आहे, पोइ कहिड़ी बि सेवा हुजे। चओ हरे राम। गुरुनि जी तरफ़ां अगरि असांखे उहा सेवा मिली आहे त उहो सभिनीनि खां वॾी में वॾी सेवा आहे, उन खां वॾी सेवा कोई थी न सघंदी। चओ हरे राम। केॾो सुंदर जवाबु मिलियो भाई।